संगवारी मन, आज से हमर यहाँ शादी होत हे, मतलब मोर साला यहाँ, और आज फर्स्ट डे हरे। आज मंडप छादन और तेल माटी, चुल माटी हरे सब। तो हमन एक एक चीज ला देखाहूँ आप मन ला। मैं ह एक एक चीज ला, हर चीज ला कैसे होथे ओला देखाहूँ। एक छत्तीसगढ़ी शादी, छत्तीसगढ़ में जो शादी है, परंपरा है, रीति रिवाज है, शुरुआत कैसे होथे? तो सबसे पहले अभी पांघर मन आहे। पांघर मतलब जो पारिवारिक रथे और पांघर में जुड़ रथे, एक समूह रथे, हाँ, एक पांघर के रूप में काम करथे, ताकि सुख दुख में काम आ सके। वैसे ही काम करे बर आए अभी, देखात अभी। हाँ, देख सकत हो अभी मंडप छादन होथे। छत्तीसगढ़ में ऐसे ही करथे, जैसे अभी में डारा डालही, डूमर के डारा, ओकर वजह से अभी एक जाल टाइप से बनाथे। तो ये पांघर के आदमी हरे, जितना भी आए, टीपा करथे मड़वा बा। संगवारी हो, देखा तो ये मन ला, ये मन पांघरिया हरे पूरा, और काम करे बर आए हे। सुख दुख में सब पांघर ही काम आथे, तो ऐसे ये मन आए हे अभी। और बड़े अच्छे से काम करत हे मन ह। एकर बाद में डूमर के, जो डूमर पेड़ होथे ना, ओकर डारा मन ला ला के में डालही। अउ बाबा, बढ़िया बढ़िया, ऐसे करना का? हाँ, देखा तो यहाँ पे ये हरे टीपा, तेल टीपा हरे, और एला मड़वा छाए बर अभी करत हे। मड़वा रही, चार मड़वा, ओकर वजह से दो मड़वा रही काका? दो मड़वा रही और दो आगे में ना, बहरी में। चलो भाई, ये हरे हिंसा भाई, भयंकर अच्छा काम करते हैं। आरती मन अभी नहाए जाते हैं। देख सकते हो बाबा मन अभी डोरी बरत हे मड़वा बा, ये पर मड़वा रही, डोरी वगैरह बरत हे एकर। मड़वा में यही छा डालथे। आरती में अभी नहाए जाते, देख सकते हो नहाए जाते, मतलब बहुत सारा काम है, तेकर वजह से नहाए जाते। ए, का हरे गा? का बनात हो? मौर बांधे बरे। मौर बांधे बा? हाँ। ये हा। ए, का हरे हो, ए, का बनथे? ये मड़वा वाली कहीं। कांसी के, कांसी के? हाँ, कांसी के। हाँ। और दूसरा का बने बना? ऐसे तो कतनो रस्सी है। हाँ। पर कांसी के रस्सी मौर बांधते नहीं। हाँ। मड़वा में बांधना है, दूल्ही दूल्हा में बांधना है, और चौदह बार एक ठो मौर भेजना है। अच्छा। और भैया बोले हैं बोला। हाँ। भैया बताए कहीं कहीं चल देते हो। हाँ। शाम तक वहाँ चौदह पहुँचाना है। अच्छा। मौर, अगरबत्ती, हूम, हाँ, भेजना है। हाँ, हाँ। तो देखत हो मड़वा भी रखत हे, सेंटर में रखत हे, सेंटर देख लेथे। ये चाचा जी हरे जो सेंटर में भी मड़वा रखत हे। तो देख सकते हो अभी चाचा है में नागपुरी हल्दी सिक्का। अउ देव का सिक्का? लागथे ना, अउ का लागथे। अउ सिक्का देव का? नहीं लागे, हो गए। ओकर हो गए ना? देख सकते हो, एमे सिक्का, नागपुरी हल्दी, चावल, ये सब ला डाले चल, बांस ला दू दू ठन डाल। दू दू ठन एक एक पर बांस ला डाल। और रेती, रेती लाहे नहीं लाहे? रेती पर गए ना। अच्छा, ये मिनी माता रोवा था। मड़वा, दो दो बांस के रही मड़वा, और ये ऐसी रही, एकर टीपा में अब रेती डलाही, तो रेती डलाही, फिर ये टाइट हो जाही और अच्छा से मड़वा काम करही। अच्छा बांध दे, हाले झोले मत। हाँ। तो देख सकते हो, ये दे, रेती लावत हे, रेती ले में डालत हे। हिंसा घर है ना? हाँ जी, डांगर है। नहीं है जी। देख भाई, वही लाल है। तो ये हरे बहरी दरवाजा हरे, और दरवाजा के जस्ट फ्रंट में ये दो मड़वा रही, जेमे कांसी के डोरी वगैरह, गोंदली, प्याज जैसे बांधाथे, ये सब रही। काबर बांधथे एला? एला काबर बांधथे? नेंग, नेंग का? अरे, ओला जान रहे होगा, लेकिन एला बांधथे काबर प्याज वाज ला? नेंग का? नेंग, नेंग का? तो ये हरे मेन मड़वा, जो घर के जो द्वार है, ओकर सामने जस्ट एला रखे रथे। तो ये बहुत अच्छा सुघर लगही। अब ये टीपा में डालही एला, वो टीपा में पहले से हल्दी है। हल्दी फल्दी डालो। हल्दी वल्दी डालो ना गाँव में। पैसा उल डालो, पैसा, हल्दी, चावल। लाओ रे, ठीक है। संगवारी हो, ये काम तो हो गे, मड़वा उड़वा छा गे अभी, और साथ में अभी कुछ संगवारी मन हा डूमर जो डारा होथे ओला लाए बर गे हे, तो ओला दिखाबो, आप मन ब्लॉग में बने रहो। और हमन जात हन नहाए बर, काबर हमन ला कहाँ जाना हे जी? का लेगे बर जाना हे? करसा पर्रा। हाँ, करसा पर्रा लेगे बर जाना हे, तो वहू जरूरी हे। और साथ में आज लड्डू वड्डू भी बनइया आथे मिस्त्री, और आज चुलमाटी भी हे, तो ये सब चीज ला आप मन ला देखाबो, आप मन हमार ब्लॉग में बने रहो। ये घर के सामने सेकंड वाले जो मड़वा हे, ओला लगाथे अभी, जो पंघरिया आए ते मन ह। ये सब में पंघरिया बहुत काम करथे। एमे मिर्ची हे, प्याज हे, सेना हे, ये लटके हे। तो देख सकथो संगवारी हो, दोनों डहर मड़वा एकदम प्रॉपर हो गए हे और एमे बस अब रेती डालना हे। रेती का हे, जमा के रखथे मड़वा ला और ऊपर भी बांधत हावे। अब ये मोला बताओ कि प्याज, मिर्ची, सेना, ये सब ला मड़वा में काबर डालथे? आप मन के ये क्वेश्चन हरे और आंसर दुहू। सब बल बन जाएगा, सब बल ले। पूरा छाव हो जाही, छाव। 10 के 20, 10 के 20। तो संगवारी हो, मैं हा मस्त रेडी हो गया नहा धो के, और टमाटर अभी ला हे, चूल्हा भी बन गए हे, प्लस पता नहीं अभी नाश्ता वास्ता अभी बहुत टाइम हे, बहुत भूख भी लगत हे, पेट में चूहा कूदत हे। तो यहाँ पे डारा वारा भी छाट ले हे, एकदम मस्त लगत हे, एकदम मड़वा बहुत अच्छा लगत हे। और लइका मन यहाँ खेलत हे। तो देख सकथो मड़वा वड़वा छा गे हे, मैं नहाए ल गे रहेंव तो मड़वा छात रहिस हे। और ये देख सकथो पोस्टर भी लग गे और फोटो भी देख सकथो। ये फोटो मैं ले रहेंव सगाई में, कैसे लगत हे बताहू, मस्त लगत हे, ऐसे बहुत अच्छा लगत हे। एकर बाद अभी नाश्ता करबो। एकर बाद अभी नाश्ता करबो और नाश्ता पता नहीं अभी बने हे, नहीं बने हे। तो बाहर के व्यू कुछ ऐसे दिखत हे और देख सकते हो यहाँ पे सूर्यकांत संग हिमेश्वरी भी लिखा है, जेमे पोस्टर वगैरह बने, बहुत ही अच्छा सुघर लगत हे। अउ बढ़िया लगत हे जी, हो गे पूरा। अब लड्डू बनाए बर आहू। चलो ठीक। हाँ। तो ये हरे हमर मिस्त्री खेमलाल साहू भेंगारी से, अउ ये बनाही लड्डू, गुलाब जामुन अउ सेव मिक्सचर। तो ये मन तो बनाते रही, तब तक हमन हा करसा पर्रा ये सब ला लेगबो लड़कियां हा। ये देखो, नया नया सगा घलो आत हे, सारा सारी, साढ़ू, मामी सास सब अभी आत हे। चल तो कथे गा तो चल। हाँ ना, जरूरी हे गा, जान दे, कुछु नहीं होय। संगवारी हो, देखत हव, वो मोर घर वाली हे, खाना खात हे। देखत हव संगवारी हो, सगा पूरा दाई मन हा काम करत हे अपन, अउ यहू दाई मन हा काम करत हे, लइका मन खाना खात हे, नाश्ता करत हे। और इधर इन लोग का पंचा पार्टी चल रहा है। मेन काम इधर हो रहा है अभी, लड्डू वड्डू बनाने का काम पूरा इधर चल रहा है। जैसे कि देख सकते हैं, यहाँ पर चूल्हा भी जल चुका है और डालडा वगैरह डाल रहे हैं। हमारे मिस्त्री जी यहाँ पर है और यहाँ पे बनने वाला है। तो अभी लड्डू का काम चल रहा है, तब जाने वाले हैं लड़की के यहाँ करसा वरसा ले जाने के लिए। बरसात करवाओ भगवान ला, बरसात जरूरत नहीं है, ठीक है नहीं? चल तो बोल हेलो। हेलो। बाय बाय। टाटा। बाय बाय। बाय बाय। टाटा। हमर दाई मोबाइल चलाथे। तो संगवारी हो, हमन जाबो अभी करसा पर्रा लेगे बर, लगिन पूजा कथे ओला। शादी से एक दिन पहली या फिर शादी तेलमाटी चुलमाटी से पहली लेगे जाथे लगिन पूजा ला, तब हो जाही। जो मिस्त्री आए हे वो रेडी बनही। 50 केजी का ये शक्कर है का? हाँ। शक्कर है। और देख सकते हो यहाँ पर सब एकर मन के सामान तो देवा गे हे पूरा, तो कोई दिक्कत नहीं है अभी। ये सारा सामान है। अभी यहाँ मिक्सचर वगैरह बनही, गुलाब जामुन और लड्डू, तो ये सब बनत हे। तब तक हमन आ जाथन पूजा हमरा के। हमर ढेरहिन का, ये हरे ढेरहिन। अउ का करत ढेरहिन? का हरदी पीसत हूँ। हरदी पीसत हे अभी तेल हरदी बर। अउ खड़ा हरदी, ये हरे खड़ा हरदी, एला पीसही अभी एमे। एला का कथे? सिलबट्टा। कुटनी। कुटनी, कुटनी में अभी एमन हा एला कुटही अच्छा से, बारीक करही एला। अउ तोर सुवासिन कोन हरे? अभी आए नहीं है। ऐसे का? चांदूर वाली? ए ले, वे शुरू हो गए एकदम कूटे मस्त, एकदम प्योर हल्दी। जब ये चढ़ेगा कलर, मस्त हो जाएगा दूल्हा, है ना? बढ़िया एकदम मन से राम राम लेके कुचर एला। हाँ, राम राम करके कुचर। मस्त एकदम कलर आना चाहिए एकदम। त ये देख सकते हो संगवारी हो, लगिन पूजा हरे अउ हमन एला लेगत हन अभी। अउ ये ढेरहिन हे, लेगे बर हेल्प करत हे हमर। चल ना, लेग ना, धर ना, तें बैठा डार पे, इसने पावरफुल आदमी हस तें। चला। है? हाँ। हाँ। तो संगवारी हो, ये रेडी हो गए। चलो हमन चाचा में ये तीनों हमन जात हन। दोस्तों, हमन अभी जात रहेन परेवाडीह, धमतरी के पास हे, अउ अभी बीच रास्ता में जो कि बालोद और धमतरी जिला के बीच पड़थे, वहाँ चेकिंग होत हे अभी शराब वगैरह, जैसे चुनाव के माहौल हे अब, तो सब बताहन अभी लगिन पूजा वगैरह अमराए बर जाथन करके, तो जाओ करके जैसे बोल रहिस हे। तो सब चेकिंग होत हे अभी, पीछे भी देख लिया अगर थोड़ा सा। तो ये हरे पुलिस संगवारी मन ह, अउ हमन अभी जात हन बैरिकेड से बाहर। कैसे चलत हस बे साले? तो संगवारी हो, हमन पहुंच गए परेवाडीह। देख सकते हो यहाँ का माहौल, यही का ठीक बे। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन परेवाडीह, अउ ये सगा घर हे, जो आदमी निकलत हे ना, वही हरे लड़की घर। अभी कहाँ से तैयारी? कैसे सोनू? ए आथे परी बनथे ते हा नाचा में। इला पकड़ाबो गा। लेगा चाचा उतरो। चलाबे ला धर ऊपर। देख लो साले टुरा ह ना, ये है ना, पर्रा वर्रा धरत नहीं है। बड़ मार खाही ए टुरा मोर हाथ से अभी। हाँ, पानी रुको जी, सोनू भैया जात हे। कैसे गा? ते बर तो कुछ तैयारी नहीं दिखे यार। कैसे करबे? अपन अपन नाम बताओ। चुपचाप भाग गए। हाँ, हाँ, सही बात है। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं लड़की घर, करसा वरसा, कूड़ा लड्डू अमराए बर। तो इकर मन के और कुछ कुछ नियम है, ओला हमन ला पता नहीं रहिस हे। तो का का नियम है महाराज जी? हाँ, ते सियान बताही, अउ का का नियम रथे। इहाँ के नियम अलग है, अउ हमर तरफ के नियम अलग है, बता गा। ऐसे का? हाँ। आज पूड़ा धर के आके ओकर डाल। पूड़ा धर के? पूड़ा, पूड़ा। हाँ। लड्डू 105 ठन अलग बंधाए रखे हो। अच्छा। अउ में लड़की बर मउर आही ते चघही मउर, छे ठन मउर लाने होते, 14 ठन मउर ला, सात-सात ठन। अउ लड़का बर के ठन मउर हे? नौ ठन। हाँ, हो जाही त। अउ का सुपारी जोरे हे, का नारियल जोरे हे? के ठन नारियल लाने? एके ठन लाना है। हाँ, हमार पूजा करथन त वो तो प्रसाद बर होथे एक ठन। तो डाल देबो। त फिर गुड़ लागथे। गुड़ हे बे? गुड़ हे ना? वो सब हमन हे में तंग। अउ एक ठन पूड़ा तोप के साड़ी आथे। ऐसे का? सगैया साड़ी आथे। बरतिया म आथे पूरा? वो दिन बरतिया में फिर आज एक ठन साड़ी चला गे। हम साड़ी एक ठन ला। पाँव परे बर। हाँ, एक ठन तो कहा था। हाँ। वो दिन ला पूड़ा तोप के आहू, आज नहीं लाने होते, फिर पूड़ा तोप के एक ठन ला। अच्छा, एकर बारे में नॉलेज नहीं। तो पूड़ा भस के मिसिंग हे ना? हाँ, वही लड्डू, वही पूड़ा कहे जाथे। हाँ। मटार पूड़ा करथे, अउ पूरा पंघरिया भी सकलाही, चपरासी घूम के। अउ मड़वा तरी ना, तुमन समधी भेंट करो, समधी के नत्ता हो त, अउ हाँ। नहीं हो त नहीं लागे। अच्छा। अब आजे? हाँ, अउ हमन तुम्हर तेल तेलई करबो, खवाना पियाना करबो, तब इहाँ विदा करबो, हमू मन जोरबो तुम्हर बर, लड़का बर गा। ये सब नहीं हो। नहीं, नियम तो बने हे, लेकिन हमन ला पता नहीं रहिस हे। हाँ, पूछ ले रहते फोन में बाबू। कैसे जी? हाँ। नियम बने हे गा, लेकिन हमन ला पता नहीं रहिस हे। अउ वाकई में जो पुराना रीति रिवाज हे, वही ला मानना चाहिए आदमी ला। नहीं, ये बात है ना। हाँ। अउ मड़वा में रखाए रहती, अउ सीधे खोलते नहीं। हाँ। अउ कहीं कमी होती, तेला करथन, अउ हाँ। नहीं रहता, बता रहते तुमन, देखी जाओ ला। हाँ, हाँ, सही बात। सही बात है, नौ पाँच। संगवारी हो, ये अंगारा तरफ से हरे, पूड़ा लड्डू वगैरह पकड़ के आए हैं पूरा। हमन ला पता ही नहीं। संगवारी हो, ये पर्रा करसा अमराए बर आहन और यहाँ पर देख सकते हो, ये हरे मड़वा लड़की पक्ष के, जहाँ पे समधिन भेंट करत हे, पूजा वूजा करिस करसा वरसा के। ले जी, लेना धर ना गा नरियल ला। साथ में सब चीज़ होगा, जो कमी है वो दिन बताना। हम इसने करते हैं। तो एमन अभी समधिन भेंट करत हे, जो लगिन पूजा अमराए ला हे। और ये सब नियम दियम तो हमर तरफ नहीं चले, काबर एक दिन पहले ये सब चीज़ ला कर डारथन, जेमे मड़वा वड़वा नहीं गड़ रहा है। अभी हमन मड़वा गड़ई से अभी पूजा वूजा करत हे अभी, और समधिन भेंट हे, सब चीज़ चलत हे एकदम नियम से। ये एकदम स्लोली स्लोली चलत देख। एक ठन अंगारा वाला के, अउ एक ठन धनगांव वाला के। एला प्रसाद बनाओ का जी? हाँ। हटना गा, हटना गा, थोड़ा लेहूँगा वीडियो। हमारे पता नहीं। तो एक हमन के समधिन भेंट हा खतम हो गए हे। अब पूजा अर्चना भी हो गए पूरा। अब लड़की यही पाँव वाँव परही, ओकर बाद फिर खाना वाना खा के विदा करही, ऐसने नहीं? हाँ जी। फोन आता हूँ। हमें पाँच गाँव के हल्दी डाले रहे। हमें डला दो, डला। हाँ, ओकर बराबर डला। दोनों के डला के। तो संगवारी हो, हमन लहुट गए हन लड़की यहाँ से, लेकिन पूजा अमरा के अब आ गए हम सिकोसा। सिकोसा में हमन फटाका वटाका लेथन। और सोनू है जो फटाका दुकान लाए है। है सोनू? कौन कौन सा फटाका लेता है? लरी ले रहे हैं। लरी ले रहे हैं, 2K। ये कितना? 2000 का। और ये टाइगर, ये रोलर कोस्टर और ये शॉट्स, तो इतना कुछ ले रहे हैं। साथ में ये मड़वा सजाए बर। ऐसे कहा थे संगवारी हो गा। कैसे बे? वाह, नहीं लगा थे बे। हाँ, तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन मड़वा घर में, जहाँ प्रसादी होत हे, जैसे कि देख सकते हो। अभी लड़की घर गे रहेन लगिन पूजा लेगे बर, ओकर बाद फिर सिकोसा में फटाका लेहन, फिर अभी घर पहुंच गए वापस धनगांव। और अभी तैयारी पूरा हो रखे। अभी कहाँ कहाँ जाना है रे? मूड़ा परघाय ल जाना है और कहाँ जाना है? चुलमाटी, देवतला सब जा। तो दादी, हाँ? ढेड़ा सन? हाँ। ढेड़ी सन कोन रही? ये जे समरत हे ना, वो ढेड़ी ना रे। मिनी माता, यामिनी, खुशबू। तो संगवारी हो, देख सकते हो, अभी हम देवतला जात हन, है ना भाई? देख सकते हो, गाय मन डर के भागत हे। अरे ढेरा हे, अरे ढेरा, ऐसे का ढेरा? अरे हो, हमन आन मुड़ा परघाय बर। अउ ना डब्बा फूट गे। अउ ढेरी रहा, दिया ला जला नहीं सकत हे। तो ओकर सपोर्टर हाय, दिया जलाए बर। ऊपर। ढेरी ना अभी नहाक नहीं आए। शादी नहीं कर। हाँ, ले यार, शुरू करो यार। तोला भी गोरा चिट्टा कर दूंगा फोन में, एक नंबर। सही थे। तो देखा तो ये जो सुपर के पेड़ के हरे वाला। ओ देवी देवता ला नहाय नहीं हस, फेर दिया उया नहीं जले तोर संग। दिया वाले जल जाके। ता बढ़िया सुख शांति से निपटे शादी करके। बुआ, एक ठो दोहा पारना। नहीं हो पारते, पूजा करत। चलो, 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 दोहा पार, एक ठो दोहा। चल ना, एक ठो पार, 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 पार। चल ना वो। अरे, ले, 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 ले। डर्रा गे ढेरी ना। तो संगवारी हो, ये हरे मुड़ा परघई कथे एला, काबर ये मुड़ा परघा के आथे। तो संगवारी हो, देख सकते हो, मुड़ा परघा के जो लकड़ी लाए रहिसे, ओला अभी का बनात हो जी? एला का बनात हो? पिल्ली, पिल्ली बनात हे। ये डुमन लकड़ी के का? पिल्ली हो बनी? हाँ, हाँ, बैठेगी। संगवारी हो, ये हा मड़वाच करा बनथे, ये सब चीज है, जैसे पिल्ली बनाना है और एकर गड़ियाए के बनाना है। ओला नहीं जानो का बोलथे तेला, लेकिन आप मन कमेंट करके जरूर बताओ ये का बोलथे ओला। तो ये डूमर जो पेड़ होथे, ओकर ये बनाए जाथे और एकरे ही यूज करथे। बाकी तो करत होही ते नहीं जानो, बाकी अउ सागौन वगैरह करत होही ते नहीं जानो जंगल एरिया में। अरे, अरे। कटा गे का जी? बड़ मया आएगा बुआ अउ फूफू के। कटा गे का गा? लगरही का आदमी से।